संगवारी मन ला राम राम, जय जोहार। संगवारी हो, हमन अभी जाबो वीडियो शूट करे बर, तो चला वीडियो में बने रहा और वीडियो ला एंड तक देखिहा, बहुत मजा आही। अभी चलत हन हमन। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए हन अभी हमर लोकेशन में, जहां हमन एक ठा वीडियो शूट करबो। आज एक नज़ारा ल देख ले एक बार, बहुत ही सुंदर नज़ारा है। तो चला अभी बिना किसी देरी के हमन जात हन अपन लोकेशन में, जहां अपन वीडियो बनाबो हमन। तो देख सकत हा आप मन, बहुत ही सुंदर नज़ारा है। अभी यहाँ सनसेट जो कि डूबने वाला है सूर्य हा। ज़्यादा तो इंग्लिश आए नहीं मोला, बस ऐसे बोल देत रहता। तो फाइनली हमन अभी जात हन। संगवारी हो, एक बार पीछे के व्यू देखा, बहुत ही सुंदर नज़ारा। ये जगह तो ठीक है गा वीडियो बनाए बर। तो संगवारी हो, आप मन देख सकत हा, बहुत ही सुंदर नज़ारा है। तो संगवारी हो, अभी शूटिंग चलत हे, देखा मॉडल है, बहुत ही सुंदर नज़ारा है। अभी कैमरामैन जल्दी फोकस करो यार, मॉडल को इंतजार करवा रहा है तू। और यहाँ पर देख सकते हैं, बहुत ही शानदार वीडियो बनाया जा रहा है शूटिंग का। और सूर्य हा इतना खूबसूरत दिखत हे ना मोर भाई, का कहूँ मैं, मोर तो ना गा दिल फिदा हो जात हे। अच्छा। चला, ब्लॉग में बने रहा, बहुत मजा आही संगवारी हो। एती देखत हा, यहाँ बरमकेला के डोंगरी ए, एती ल जहाँ त मलदा वाला रास्ता निकलथे, जहाँ बंजारी माता के मंदिर हे, अउ ए डहार में जहाँ त विश्वासपुर निकलही, जहाँ से आप मन चंद्रहासिनी, चंद्रपुर भी जा सकत हा। अउ एती जहाँ त हमर गांव हे, एला अमली डिपा के डैम वैसे बोलथे। ए हरे फुटकी डोंगरी। त संगवारी हो, अभी देख सकत हा, हमन पानी में पेल के वीडियो बनाए जात हन। अउ मंगर वंगर होही ना, त हमला खा दिही। बड़ पानी हे संगवारी हो इहाँ। अउ एमन देखत हा, एदे धुंधला धुंधला कर दिन ना। जल्दी बना, जल्दी, सूर्य ह डूबत हे। हाँ, बैठ जा। बैठ जावा जी ओमे। हाँ। अउ हमर डायरेक्टर साहब जो कि बतात हे, देख सकत हा अभी। संगवारी, इहाँ मछली आहे कि नहीं, तेला मोला कमेंट में बताहा। मैं नहीं बताऊंगा। वही जान के एको दिन इहाँ धरे आबो। अउ देखा अभी कैमरामैन ला देखा था, कैसे मन वीडियो शूट करथे। बहुत खतरनाक वीडियो शूट करथे भाई ये मन। आप मन के भी एको ठा वीडियो बनवाना रही, संपर्क करिहा संगवारी हो। त देख सकत हा अभी वीडियो शूट चलत हे। अउ ये देख कैमरामैन, कैमरामैन ला हमन ना ढकल देव पानी में तो गिर जाही। क्या बोला तूने? जाना? हाँ। सूर्य डूबने वाला है, ओदे, ओदे, ओदे। सूर्य डूबने वाला है, ओदे। संगवारी हो, ओदे सूर्य डूबने वाला है। ए दे हे राकेश, ए दे हे कमल। हमन के वीडियो शूट होए बिना ते पहली नी डूबे सूर्य। सूर्या, मैं तुम्हें डूबने नहीं दूंगा, सूर्या। संगवारी हो, फाइनली अभी हमन के शूट कंप्लीट हो गए हे, फिर भी थोड़ा एंजॉय करत हन अभी। ये दे मोर दोस्त हे जो कि कैमरामैन हे, अब वीडियो बनाना रही ना, संपर्क करिहा, बस एक कॉल करिहा, तुरंत पहुंचबो तुहर घर। चल झूठा। अउ ये दे एक ठा रुख बतात हंव, बहुत ही झमाझम दिखत हे, लेकिन सारा कोकड़ा हाग दे हे। मैं तो देखते, दे दे, ए दे दे, कोकड़ा हाग दे हे। इसने नहीं करना चाहिए कोकड़ा मन ला, तुमन कहिहा ना यार, कोकड़ा ओकड़ा मन ला यार, इसने मत हागा करही। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी। चला ठीक है, वीडियो में बने रहा। तो संगवारी, फाइनली हमन के वीडियो कंप्लीट हो गए हे, वीडियो शूट हो गए हे। अब एडिटिंग वेडिटिंग करबो, ओकर बाद तहाँ डालबो इंस्टाग्राम में, आप मन ला बताबो वीडियो ला कैसे बने हे तेला। चला त अब चलथन घर, मिलथन किसी न्यू वीडियो में। तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़, मया दुलार बनाए रखिहा। संझा के बेरा गोर लेबे, संगे म जाबो पुरैना बाजार। ये फाइनली संगवारी हो, पहुंच गए हन हमन बाजार। अच्छा, बाजार, बाजार। अरे भजिया वजिया बनत हे, खाहा त आ जावा। ए, गाड़ी स्टार्ट कर। पान बरखिन वाले देबे। कैसे भाजी किलो गा? भांटा 10 कि गादा 10? बहिन कतका धर करे म लागत हे। महू लगा। तो रुको जरा, सबर करो, बोला धक्का मुक्की नहीं करने का, आराम से लेने का। हाँ। खा ले वो गुपचुप मजेदार, खा ना वो गुपचुप रसदार, खा ले वो गुपचुप मजेदार, ले ले वो गुपचुप। अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पे अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे मुठिया पेलने जाना है। बाय। मोहित।